बताओ, ए इंसान ला ना भाई, जब देखबे तब बुता, जब देखबे तब बुता। कतका दिन हो गे, ये चूड़ी ल पहिनत हंव, ये कपड़ा ल पहिनत हंव, पुराना हो गे। कुछ चीज नहीं लाए मोर बर, कुछ चीज नहीं। का बताऊं मैं आदमी ला, कुछ भी नहीं बता सकूं। ना मोर बर टिकली हे, ना फुंदरी हे, ना लिपस्टिक हे, ना काजर हे, ना आईलाइनर हे, ना मस्करा हे, कुछ चीज नहीं लाए। भगवान कसम, का बताऊं इंसान ला। जब ले शादी हो हे, तब ले बना बर्बादेच हो गे हंव इंसान बर। चल यार, घर डहन चलना चाहिए। आज तो ले गया मुझे। अउ का हाल चाल भाई? का हाल चाल? अरे, का हाल चाल? ये साले डौकी के ही भूत परेत धर डरे हे का रे? अरे दादा, बढ़िया काम धाम करके खेत खार ले आथों कहिके तोर पूछथों, ते कइसे आके आया सब कुछ क्या दस लो? अब कभी हो के बिहाव करके लाए हस, कुछ ले हस मोर बर? तो दू झन तो लइका। देखा, ए पुराना साड़ी पहिनत हंव, ई पुराना चूड़ी पहिनत हंव, ए लिपस्टिक तको खिया गे मोर। तोला के घाव केहे हंव रे, चल शॉपिंग करे बाजार जाबो कि। कब के हस? कब के हस? ते एकदम शुरू दुल्हिन हस, तोर याद हे ना, भूल जाथे। आखिर कोचर तो होते अइसे लगथे, वो दिन इतवार के दिन तक केहे हंव, चल वो बाई, बढ़िया गाड़ी में बैठ के तोला शॉपिंग कराय लेहूं कहिके। झूठ मत बोल, समझे? झूठ मत बोल, मोर दिमाग खराब मत करे कर। काय गाड़ी हे, चल बता, चल मैं ला दूं, एक आध दिन ला दूं ना। मोर चूड़ी नहीं हे। का नहीं हे? चूड़ी नहीं हे। अउ का नहीं हे? अउ लिपस्टिक नहीं हे। अउ का नहीं हे? अउ ये दे, लुगरा नहीं हे। ते जे जे कमी हे तेला ते बतला डार, नहीं ते चल संग में धर के तोला लेगहूं, तो जतना शॉपिंग करना हे ते कर डरबे रे। मोर बर चांदी के पायल लेबे, वाह रे डौकी, एक घाव मर जाहूं मैं सब फोन लेके, ते उल्टा सीधा मत गोठिया कर, बतला दे। अइसे में मोर दिमाग खराब होथे। अरे दादा, धीर लगा के, आज एला लेहूं, काली ओला लूहूं, परसों ओला लूहूं। नहीं बोले हस ना, का का नहीं हे बता कहिके, त मैं बतात हंव। ले ना, दिवाली बर चांदी ले दूं मोर रानी। हाँ, पक्का लेबे ना? पक्का लूहूं पागल, ते जतना सामान कहिबे ओतना लूहूं रे। अभी का का लेबे त? अबे वही सब ऊपर पहनावा ओढ़ावा, सब गिल्ला टुल्ला, तांबा पीतल, लोहा टीना वाले मतलब फोकट ऐसे तो निपटा दूं, ऐसे कहत हस। नहीं, अभी फिलहाल तहन दिवाली बर सोना चांदी नहीं खरीद लूं रे। हाँ, तो अभी 2000 वाला साड़ी लेबे हो। अरे चल, नहीं, 2500 कर लेना। आगे पीछे ले लूं, चल ना जाबो, चल ना, टाइम अरे मैं बिहाव में जात हंव, ककरो शादी उदी में जात हंव, त ई पुराना पुराना साड़ी पहिन के जात हंव, त समझस काबर नहीं? अरे, त सगा सोगर आ रहिथे, तेकर काकरो साड़ी भसका दे कर, दूसरा घर पहिन के चल देबे, कोई जानत रही वो। त मोला त चोट्टी बना दे। अरे नहीं, पगली, जोर जोर से बात कर, तोर मोर बीच के बात हे रे। बाप रे, तोर मोर बीच। ऐसे डौका ला ले ले, मोला चोट्टी बनाही। अरे। जाके ओकर घर के साड़ी चोरा के लाहूं, मैं पहिनहूं। अरे। बता, नहीं ले सकत। ओहो, अरे चल, मोरो टाइम हो गे, चल, चल बे, चल बाजार, नहीं तो फिर मैं छोड़ दूं। अरे चल, इसने चल, चल। पक्का? पक्का, चल तो ये, वाह रे डौकी। चल, चल। अरे चल ना, वो दे साहू के दुकान दिखत हे, तिहां ले लेथन। अरे सब चीज मिलथे, ते जइसने कहिबे तइसने मिलथे पगली। सही? सही कहत हंव। अरे एक बार जाके देख, तो तोर दिल एकदम गदगद हो जाही। अच्छा, ले। ईमान से। चल, चल, अरे चल, चल। चल, चल, ये आगे दुकान। हाँ, ले ते जो जो सामान लेथे सेठ, सेठ, जो जो सामान मंगही, ओला आप ला देना हे। अउ सुन ना वो, हाँ। ए, मैं 1 मिनट थोड़ा आत हंव। कइसे करबे? तो घर लेकर के आना चाहिए ना। अरे, तो कोई जानत हे, कोई टाइम तिथि हे? मैं 1 मिनट आत हंव। जल्दी आबे। जल्दी आत हंव, ते सामान ला बढ़िया, जो जो सामान लगथे, अउ बाद में मत बोलबे भाई ते हा कि अरे सामान ला नी लेस, हाँ, मैं आज सामान ला नी लेस। खांगे, सब ला लेके जाहूं। सब ला पूरा लिख डर। जल्दी आबे। हाँ, हाँ। भैया, हाँ। वो वाला चूड़ी देखा ना। हाँ, छोटू, चूड़ी। वाह, बढ़िया हे। चार ठी एमा के निकाल दे। अउ ना, वो दो नेकलेस ला दिखा दे। हाँ, नेकलेस ले, वो हार देखा, हार, हार, हार। ऊपर हार देखा। हाँ, वही वाला। वो चार पीस निकाल दे। चार पीस निकाल दे। कतका के गए हे? ये हाँ। अरे, 25,000 के। नेकलेस असन नेकलेस नहीं, हार नहीं, हार दादा, 25,000 के, तो सोने का 25,000 दिखत हे। ये हा ओरिजिनल आय, ये हा 25,000 के, एखर कलर सलर कुछु एखर उखड़े नहीं। सही हे। ले लो, कुछ कम कर देबे। अब कुछ कम कर लेबो। ले, पैक कर देते हैं। ठीक, ये छोटू को पैक कर दे। अउ देख, दे वाला एला दिखाई दे। ये मंगलसूत्र देवा। दे वाला मंगल, देखा, हाँ, दे वाला। हाँ। नहीं, नहीं, ये वाला। ये वाला ना। ये वाले लगा। अच्छा, ठीक है। ए, तोला समझस नहीं। नहीं तो वो अच्छा है वो। तो ये वो देख, एखर से अच्छा है। मोला ये पसंद आथे, मोला अच्छा नहीं लगा। लायक नहीं था तो। मोला रख दे। अउ एक लिपस्टिक दिखा। एक छोटू लिपस्टिक देखा। बढ़िया लाल वाला दिखाबे, मोला लाल कलर बहुत पसंद है। अउ ना आईलाइनर, मस्कारा, अउ एक ठिन बढ़िया वाला टिकली दे दे। कतका टाइम लगा दो, जल्दी लगा ना। ये तो सिंदूर है। सिंदूर है, वो ले ले, वो का है, वो अच्छे हैं, मस्त है, क्वालिटी के हैं, अभी नवा है। निकाल दे, छोटू। आई तो साड़ी बने दिखत हे। तो साड़ी होता तो साड़ी कतका के? ये साड़ी। हाँ? ये वाला भी दे। वो लाल वाला। हाँ, वो। अब कतको के रहा देगा? ये हाँ। ये कलर दे दे। अच्छा कलर दे दे। एक ठे लाल कलर दे दे। देखा बस। तो हो गया, का अब सामान नाखून पालिश दे दे। नाखून पालिश निकाल। No, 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 no. अरे, कान वान खोल के दिखा दे बढ़िया से। झुमका, झुमका दिखाबे, झुमका। वो दे दो वाले झुमका दे। छोटे छोटे लगे हैं। हाँ। ये वाला कलर बड़े सुंदर हे गा, ये कलर। लाल कलर ले लेते हैं। और रख दे। मिले झुमका? नहीं मिला? अच्छा, हाँ, हाँ, देखा। पायल दे, पायल। खैर, वो तो बोले रहिस हे कि बाद में दीपावली में लूहूँ कहिके। अभी बाजार वाला काम चला लेते हैं। No, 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 no. काम चला लेते हैं। चला दे दे। अब मिले झुमका। अउ चूड़ी दे दे ना प्लेन के। ये तो, ये जाते कंगन हे। चूड़ी दे दे, दो दर्जन चूड़ी दे दे। हाँ, ये दे। अच्छा है। ये है बने। ए, एखर क्या जोड़ी बने? No, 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 no. ये चूड़ी है, चूड़ी। एक साथ चूड़ी ना। कैसे एकदम गंदा गंदा दिखेगा। उसमें के है, के है वो, अपन लगे तो नहीं है, उसमें के है, तो ओरिजिनल है। हाँ। हाँ। एतका ले। अउ का लो? अउ ये दे क्लिप दे दे। खाओ। पूरा पतली दे दे पूरा। काबर के तो लेवय नहीं, मोर पता है। मैं एक बार आऊँ तो ले ले थोड़े भाई। No, no, no. बाद में तो आए नहीं, बहुत कंजूस इंसान है। बहुत ज्यादा। बस, हो गया। हो गया ना? जोड़ दे, बस, हो गया। ये मैं जोड़ दूंगा। हो गया ना? हाँ, ते कतका टाइम लगा दिया? अब कैसे करबे अब? हो गए, समय हो गए। भाई, अउ कहीं खंगे त नहीं है ना? नहीं, नहीं। अब बार बार में मत बोलबे, बतला दे हूँ ना। हाँ। हो गए ना? हाँ। अरे, हाँ, मना करे, हाँ, तो ददा कमाई हे, ले ले। ए भाई, दादा उधर। हाँ, हाँ, हाँ। ले ले, ले ले, बिल बना दो भैया। हाँ भैया। बना दो। छोटू बिल बना दे, खैर, देख तो। भाई, देख, चूड़ी बने दिखत। हाँ, ले ले, वो ले ले। ले के। ले ले। ताना देथस? हाँ? ताना देथस? नहीं, तोला तो। तोला कोन ताना दे दे? घर के औरत अस रे। ले ले। हाँ, ज्यादा बात मत कर। ले नहीं करो। ले बिल बना दो। ये सब एखर अउ एखर सब मिला के दे दे 17,000 के चीज। कतना के? 17,000। एक गिलास पानी मांग, चक्कर मंगत। कतना के? 17,000 के कहते 17 रुपया जी। 17,000, ये दे, 17,000। चक्कर आथे। ले डर, ले डर, देख भाई, ज्यादा दिमाग खराब मत करे कर मोर। मोला चक्कर आथे, कहत रहते, ले डर। ओकर काय काय नहीं है, तेल ले डर। टोटल एखर टोटल होथे तोर 30,000 रुपये होथे। दे दे वो। का? 30,000 हो दे दे, पैसा दे दे। मैं काबर दूं? डब्बा लाया से मैं। नहीं, मैं तुही ले कहत रहे हूँ। ले दे, दे। हाँ, जल्दी दे। क्या पैसा दी? भैया, एक धर। बस, बस, हो गयो। ऐसे करबे, ये सामान में पैक वैक कर लेबे, अउ घर में भेजवा देबे भैया, है ना? ठीक है। ये हमन नहीं ले सकत। अरे रहन दे ना, अउ कहीं लेके इच्छा है तो अउ कहीं ले लेबे। ये क्या आइटम है भैया? आइटम बता दे क्या? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। 13। हो गए, घर में भेजवा देबे। चल, अब आत्मा संतुष्ट मिली। अरे, मुझे डौकी, आखिर कोचाक ते कैसे लगता है? वाह, वाह रे, साले हमर बर एक ठन चड्डी नहीं है साले। चल। No, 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 no. हाँ, ले ले। साले डौकी मन के बूझ हे, घर में साले कन खाए पिए के चिंता फिकर नहीं है, साग भाजी बर पैसा कौड़ी नहीं है, तेल फूल बर पैसा कौड़ी नहीं है, हैं? साले 17-17 हजार के गलक ला ले, एकर ऐसी के तैसी ते है। कभू बाप जनम देखे रहे हस रे? आत्मा खोलथे, ते कमाई जात हस, मैं कमाई जात हूँ, हैं? का हो गया है? का हो गया? कहीं नहीं हुआ है। का हो गया? कहीं नहीं हुआ है। हैं? कहीं नहीं हुआ है। काबर कलर कलर करत हस? आत्मा का ऊंचा चढ़ा कहा तुम्हें? आत्मा तोर खोलत हे, का हो गया तोला? बस। अरे लेके टोकत हस, उठत हस लेके। ते मोर दिमाग के साले डौकल मार दी का है रे? वो धकियाथे साले, हरामखोर नालायक है। वैसे नहीं कहा, 17,000 के ले हाथे बने दिखाथे। तो ऐसे कलर कलर करत हस, सुनत हो सब ला, महुआ मोर भैरी नहीं है। आत्मा खौला तो इसने तो चिल्लात रहे हो। तोला कोन मारही वाली वो? तोला तो एकदम रानी बना के रखे हो रे डौकी। ज्यादा बात मत करे कर। हाँ, दूध, दही, मही, लेवना खाथस, डौका खेत में गैंती चलाथे, हैं? तो डौकी मन रहिथे चश्मे, डौका मन ला बुता करे ल पड़थे, समझे? हाँ। हाँ, हम लोग बुता करा ले। साले चल हाथ में चूड़ा नहीं है, वो फैशन ला देख ले रेमटी के, खिस खिस करत हे। साले ला। तोला जलन होथे, समझे? हाँ, जलन काबर नहीं होही? बने बने पहिरथा ना, हाँ। ओढ़था तो तोला जलन होथे। साले 4 महीना नहीं होथे, हैं? 4 महीना नहीं होथे, अपन ददा दाई घले कहीं लाए नहीं है, हैं? साले खेत खार बेचा के साले एकर मन के मारे। आओ, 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 ज्यादा बात मत कर। काय कर ले बे? लेके उठता था। साले। लेके उठता था, लेके उठता था। अबे, कोई देख डरही मैं, ऊपर मार सकते। साले ने ज्यादा वैसे बातें करत हस। साले को रापा कुदारे नहीं थे, साले सौंप देते हो। साले। जा रे। जा रे, भाई के। ज्यादा बात मत कर। लास्ट साले टंगे बसा कोई कहे का रे, साले बांगी बांगी चीर दे तो साले ले। ले तो चीर, ले तो चीर। नहीं, बात लेके, नहीं, बात ले। अरे, बात लेके हो, वो बात। नहीं, नहीं, मैं तोला कुछ नहीं कर सकूं भाई। तब अंदर घुसथा तो तोर गाँव ना बात निकलथे। चल भाई, हाँ, तो फुटथा तो। मोला एक कन चक्कर लगथे, चल एक कन मोर खटिया में लेबो, एक कन आराम कर। चक्कर लगथे। चल ना एक कन कैसे हाँ, लाइन में आ, चल। एक कन सुन ना, खटिया वटिया जठा देते, गोड़ हाथ पिरात हे, एक कन मसाज मालिश कर देते, कहा थे। चल। डौकी हो ना, तैसे हो ना। Day, day, day. जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। मैं दूजेलाल निषाद उर्फ ढोल ढोल। मैं सबसे देशवासी मन से निवेदन करत हूँ, भारत के जितना भी नागरिक है, छोटे से लेकर बड़े तक, वे वैक्सीन लगाना जरूरी है। लगात जाहू अउ ये कोरोना वायरस ला देश से भगात जाहू, तभे हम सुरक्षित रहिबो। जय हिंद, जय भारत।